आशापुरा रे नाम री। अरे मने मोड़ी पड़ी रे पिचाण। कई दिन बीता बालपणे, देवी कई दिन बीत जण गो। है पहली रे मनावूं मारी आशापुरा मावड़ी रे माँ। है सिंगाया रे घरा मारी साय रे। पहली रे मनावूं मारी आशापुरा देवी, देवी सिंगाया रे घरा मारी साय रे, देवी साय। पाछे पधारो मारी पवन कुलरी रे देवी, देवी। संत बाबा करे सफादा निशा। मने भरत करे रे अरदास रे, अरदास रे। भोळियो रे चरण मां शरण में आयो तारी, तारण अरज गुजारे। देवी राखो नी छतर वाली रे ताय रे देवी ताय। मैं तो रे तने सिंवारूं रे देवी बावड़ी। आज रो जागण एक श्याम पप्पू जी भोमिया जी महाराज के और सांगिया देवी के नाम। साउंड गुरु कृपा साउंड सिंध गुरु रिकॉर्डिंग कर रहा है और वीडियो शूटिंग लाइव चला रहा है तारजी सोनी सिंध गुरु और ढोलक प्रसाद दे रहा भाई मगेज गांव राशिदसर और आज रा मुख्य कलाकार भाई बलदेव जी राणा राशिदसर और वांरा सुपुत्र मोटा बेटा ऑटोपेड पर साथ दे रिया है सुभाष जी राणा राशिदसर। और गावण आळो नाम म्हारो तो जाणो ही हो, भरत गांव है मुंदासर, गांव है भरत नाम है। अगर कोई आशापुरी देवी जी सावली रे मोने कोई गलती होवे तो बता दिया, क्षमा ना करिया भलो, माफ करने तरीको दूजो होवे। धंग, धंग, धंग। बोलो कुलदेवी आशापुरा मात की, बोलो सांगिया राय की, नख सिधवना की, बोलो बाबू जी भोमिया जी महाराज की। और एक भळे बेचे रिकॉर्डिंग माने कहते टाइम भूल गयो, जागण लगावे भंवरी बाई, जेका भोमिया जी री बहन है। कंकटा ठीक से जो तो।